तो फाइनली अपन मन आ गए हन पाटन के मणिकरण जन केंद्र, शूटिंग होही तेमे। और मैं थोड़ा लेट चाहूँ, तब एती शायद तक लगथे मेकअप वेकअप चालू हो गए थे। ये दे पायल के मेकअप तो हो ही गए है, साड़ी लुक में हो चुके हैं शूटिंग में। और हमन आए हेमचंद भाई के नवा गाना के वीडियो शूटिंग में। और ये दे अभिषेक भाई भी आए हैं। अभी हेमचंद भाई जेकर नवा गाना के वीडियो शूटिंग होने वाला है। और ये दे राहुल भाई के मेकअप होथे, मैडम रायपुर से आए हैं मेकअप। तो चलो ब्लॉग में बने रहू संगवारी हो, वीडियो शूटिंग होही तेला दिखाऊं। खड़े खड़े कमर दर्द हो गई। फाइनली हमन शूट में जाए बर तैयार हो चुके हैं, तो पायल बहन भी शूट में तैयार हो गए। मस्त मस्त दिखत हे दे, देखो। छी। छी नहीं दिखा है नहीं भाई, मस्त अभी बिचारी ह डांस करही, पहला बार एल्बम मतलब डांस शूटिंग होही। तो चलो एती देखो, मस्त मणि कंचन केंद्र, मस्त व्यू है संगवारी, देखो ए तरफ। तो फाइनल पूजा के चालू हो गए थे स्टार्टअप। बने सुमर गा, वीडियो बने जल्दी बने कहिके। 4 दिन से रहा है। अरे, का है, कल शूटिंग है। नारियल फोड़ दे। तो कैसे लगत तोला शूटिंग में आज तक? पहला शूटिंग आय, बढ़िया करबे। हाँ। Well done. Thank you. चालू हो गए भाई कैमरा। चलते रहो। जाओ, जाओ दे भाई, वो देख दे रे सर। आने का मिलना चाहिए, उसके बाद आएगा। भाई, वो लो। चेंज। फिर से। चेंज। करते रहो। थोड़ा गैपिंग ज्यादा है। हीरो। तगड़ा। तो अभी एकर शूटिंग चलत हे संगवारी हो, एकर देखो मस्त, कतना मस्त तगड़ा व्यू है। अउ एती सब काम करे आए, तेकर मन के खाना खाए के टाइम हो गए है। तो चलो का का सब्जी बने तेला पूछथन। तो का का सब्जी बने हो आज? आलू, बरबट्टी, चावल, गोल आलू। अउ पाटन के हरो प्रॉपर तुमन ह? नहीं, तेलीगुड़ा से आए है। आपके का सब्जी है? सेमी आलू। ईच मन तो मिठाथे आज के दिन में का। एकर हरे आलू गोभी। आलू गोभी से। एकर हरे तो लाकड़ी भाजी है का वो? हाँ। वाह, एक नंबर, एक नंबर। पूरा मन बटोर बटोर के खात हे एकदम। तो चलो संगवारी हो, खाना खान हरे मन ला, काबर कि ज्यादा हूँ मन ला तलंग नहीं करत रहो। तो चलो, ये तो मस्त शूटिंग चलत हे अपन मन के। अब हमरो मन के थोड़ा देर बाद खाना खाए के बेरा हो जात है। अउ कैसे लगिस वीडियो बताहू संगवारी हो, कमेंट बिल्कुल करहू। अउ मस्त वीडियो शूटिंग करत हन। 4, 3, 2, 1, गो। लचके कमर तोर अइसे मन मोर मचल जाए, पागल दिल ला कइसे संभाला, दिल संभले ना संभलाए। कमर। मार। लचके कमर तोर अइसे, मन मोर मचल जाए। पलटो। पागल दिल ला कइसे संभालंव, दिल संभले ना संभलाए। का तैं गेरी आँखी मारे के दिल मा कटार मारे। एक बार। का तैं गेरी आँखी मारे के दिल मा कटार मारे रे। ये अच्छा है गाना, पता है, ठीक है। लगी साफ। काजर कह रहे हो? ये गजब। हीरोइन के आंख में थोड़ा कचरा चला गया है, तो कचरा चला गया। होल्ड किया है। फाइनली हमारा नेक्स्ट लोकेशन होने वाला है ये राजीव सरोवर। तो राजीव सरोवर में आ चुके हैं, हेमचंद भाई भी जात होते पानी पाउच पकड़ के भैया मन बर। तो चलो, नेक्स्ट लोकेशन बहुत बढ़िया होने वाला है, व्यू भी बहुत बढ़िया होने वाला है। तो अभी हमन साथ में लेके आन रूबी ला, जे हा हरय गुजरा भोंगलू भाई के बहन। तो दिखात हों दे, कैसे लगिस दोनों बहिनी मिलके? एकदम खुशी होइस हे। खुशी होथे। लगत राहुल भाई, अगर पहली बार डांस करत हस त? ठीक है लगत भाई, एक नंबर, भाई मन के सपोर्ट है। सपना पूरा करे बर आहस? हाँ, हाँ भाई। सपना रहिस हे डांस करे के? प्लीज भाई, सोचे रहूं एल्बम करहूं काटो करके। बढ़िया, मस्त। संगवारी हो। अउ अभिषेक भाई बैठे हे, कुछ बोलना चाहत हस गा? जय छत्तीसगढ़ भाई। कैसे लगत हे शूटिंग में आहस त? मस्त है यार। भूख उख नहीं लगत हे? भूख तो लगही रे भाई, अब कैसे करबे, भूख नहीं लगही त। मारे लगही पेट ला का? मार के रहे लगथे। तो नेक्स्ट लोकेशन हमार यही हरे राजीव सरोवर, बहुत अच्छा होने वाला है, शूटिंग भी बहुत तगड़ा होने वाला है। यूट्यूब में बहुत जल्द आ जी, बने रहू व्लॉग में। पायल बहन अपन मेकअप फिर स्टार्ट करत हे नेक्स्ट शूटिंग बर। तो अभी साड़ी लुकिंग से सूट लुकिंग में आ गई। बिलई हो गई, बिलई, बिलई। 300 मीटर की दूरी में। अउ देखो मस्त शूटिंग करत हे। सब भाई मन हा खाना के व्यवस्था करे बर जाही अभी। वहीं जाके। बढ़ते जा। गाना सुनो, एक बार बोलते हैं। तो अभी मैं साउंड बॉक्स लाए बर गे रहूँ, काबर कि हमर में चार्जिंग खत्म हो रहिस हे, हमन जो लाए हन अउ हमर दिलीप मानिकपुरी जी भी आ गए, जे हर राइटर हरे गाना के, अउ गाना हमर हेमचंद भैया भी गाए हे। तो पहले मिलथन हमर दिलीप भैया से। जोहार गा दिलीप मानिकपुरी जी, राइटर आय संगवारी हो, जे गाना के राइटिंग करे हे। अउ बताओ कैसे, कतना टाइम आना होइस आपके? अभी आहूँ भैया, देख लू हमर चैनल ला सब्सक्राइब उब्सक्राइब करू भाई। अउ 1 तारीख के हमर जबरदस्त सुपरहिट फिल्म गाना आने वाला है, I love you हाय मोर सोना। तो ओला आप मन तरुणा सीजी एंटरटेनमेंट चैनल में जाके देखू अउ चैनल ला जरूर से जरूर सब्सक्राइब करना है। धन्यवाद। तो संगवारी, हमारा नेक्स्ट लोकेशन चिकोला जंगल में है। मस्त देखो कितना मस्त जंगल है ये तरफ। वो दे सब चालू हो गए शूटिंग वूटिंग है। अउ एकर हमर खिलेश भाई भी आए। अउ खिलेश भाई अभी कतना टाइम पहुँचेस गा? अभी आए हँव भाई, जय जोहार। अब काली हमन घर आहन आपके घर ले त कैसे लगत रहिस आप ला? अरे बहुत दिल में ना दर्द पहुँच गे रहिस भाई, तुमन ला छोड़ के। इसे का? हाँ। त अभी कैसे लगत? याद आत रहो यार, अभी मस्त लगत हे, एक नंबर। दिल खुश हो गए मिल के। पायल बहन गे हे देखत हस शूटिंग? शूटिंग देखे ला हँव संगवारी हो। ओकर बाते अलग हे, देखना एल्बम बने के चालू हो गए ओकर। हाँ। प्यार से घुमाओ, चलाओ। सॉरी यार। ठीक है, बढ़िया। हाँ, घुमाओ, घुमाओ। घुमाओ, घुमाओ। घूमते रहो। फिर से। ठीक आओ। तो फाइनली वीडियो शूटिंग पूरा कंप्लीट हो चुके हे, सब कैमरा वैमरा रखा गए दे। और भाई अपन मेकअप वेकअप धोत रहिस, सब वो दे, सब अपन। तो चलो ये दे सब काम हो गए, दिलीप भैया हवय। अउ हेमचंद भैया बने लगिस गा वीडियो शूटिंग हा? ना जबरदस्त भाई, आज पहली बार तो मैं शूटिंग में आए हँव यहाँ। और मोर नवा गाना के शूटिंग फाइनली कंप्लीट हो गए भाई। और पूरा जम्मो संगवारी भाई मन ला पूरा बताना चाहत हूँ मैं हा कि वीडियो अगोरा रखे रहू। अउ यूट्यूब में आने वाला है बहुत जल्द, 7 तारीख को रिलीज होने वाला है। तो आप मन ह लाइक सब्सक्राइब करे बर बिल्कुल मत भुलाओ। कि मोरो मोरो बोलना, मोरो बोलना। और संगवारी हो, विदाई के बेरा में हमर राहुल भाई भी पहुंचिस अभी। राम राम संगवारी हो। सब ह हो गे तब आत हस यार, मजा नहीं आइस। पायल मोर बहिनी कहाँ हे? तोर पायल बहिनी ह कपड़ा चेंज करे बर गे होही यार। अउ बता। सब बढ़िया। खमरिया मेला माने बढ़िया। जबरदस्त वाला। का मिठाई खास? काला मिठाई खाबे निपोर। का मिठाई खाए के दिन निकल गे का? त हल्का लगा हूँ थोड़ा सा। राइट, का चीज के? बियर पीथों निपोर। अरे यार, बियर पीथस, शोले वोले पिए कर। शोले ह ज्यादा हो जी, दाई ददा बक डरही फेर। हाँ। कैसे रहिस शूट आज के? बहुत बढ़िया रहिस आज के शूट ह यार। इंचे रहो दिन भर? हाँ, पाटन में पूरा करे हन। कब आवत तुहर मन के हे? 7 जनवरी को। अब भाई मन के एहे ला सब्सक्राइब करहू और 7 जनवरी के मया दुलार दुहू भाई मन ला। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, फाइनली मैं अपन पायल बहन ला छोड़े बर आ गे ओकर घर। अउ बड़ा बेकार लगत हे ओकर घर छोड़े ला आत हों त। तो चलो ओकर घर के सफर करवात हों आप ला। जे हरे इंस्टाग्राम के 24,000 फॉलोअर के लड़की, अउ संगवारी हो फॉलो जरूर करहू। तो चलो अंदर की ओर। अरे सब तो मम्मी एकरा का बनात हे, देखथन सब्जी में। का बनात हस मम्मी सब्जी में? ना, कोहड़ा जे बनाहूँ, कोहड़ा बरी। कोहड़ा बरी कहत, मस्त देखव संगवारी हो। अउ कभी भी कोहड़ा बरी खाना रही, बिल्कुल बठेना आहू पायल वर्मा जी घर। त मैं अभी घर से निकलत हों, त मोर भाई फोन लगइसे, हमर यूट्यूबर भानु साहू ऑफिशियल लगा। मजा आना भाई। भाई जोहार। सब बढ़िया? और सब बने बने? हाँ दादा। खेती खार के का हाल चाल? ये देख ना, अभी आत हूँ गाड़ी वाड़ी खड़ा करके। पैसा तिही कमाहस रे दादू। का पैसा भाई, मिले नहीं यार पैसा मन अभी। अउ बता। चालू है यार। मैं कहाँ देख गंदा उंदा पहन के आया हूँ, चलो हाथ गोड़ नहीं धोए हैं। चल धो ले हमारे। त मोर भाई मन से बहुत मिल के बहुत बड़ा खुशी मजा आइसे। तो व्लॉग ला यहीं पास एंड करता हूँ। धन्यवाद, जोहार। नेक्स्ट व्लॉग बहुत जल्द।